जिला बिहार में अंग क्षेत्र के धरती के आरो यहाँ जे बृजनंदन सर पढ़ावे छै, यहाँ बच्चा के सिखा के रखने छै कि हमरो मातृभाषा अंगिका छके। अब हमे चेक करे लो छियै एखना कि सब बोले पारे छै कि नहीं बोले पारे छै, याद छै कि नहीं छै। तो सबसे पहले हमे लड़की के जितना छै वही लड़की से पूछबे कि हमरो मातृभाषा की छिके। तो खाली ई नहीं कह दियो कि हमरो मातृभाषा अंगिका छिके। तोरा मातृभाषा की छिके? बोलो। हमरा मातृभाषा अंगिका छिके। जोर से बोल माँ, तुम बोल। हमरा मातृभाषा अंगिका छिके। तुम बोल। हमरा मातृभाषा अंगिका छिके। तुम बोल। हमरा मातृ अंगिका भाषा छिके। तुम बोल गए। हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका छिके। आरू के बोल माँ? हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका छिके। मातृभाषा तुम बोल गए। कौन है बोल रहे? हिन्ना सा? अरे हीरो। हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका छिके। हमरा मातृभाषा अंगिका। तुम बोल रहे? हमरा मातृभाषा अंगिका। हमरा मातृभाषा अंगिका छिके। तुम बोल जोर सा। हमरा मातृभाषा अंगिका छिके। तो अंगिका क्षेत्र के ये सब बच्चा के यहाँ कहबै कि आवे वाला जनगणना में तोरा घर पर जब मास्टर साहब अयतै, कोई अयतै, ओकरा मातृभाषा कोलम होतै। वह आदमी लग खड़ा हो जाना छै, पूछना छै सर जी हमरा मातृभाषा में की लिखलिए। जब वहाँ कही तो हिंदी लिखिए, लिखी लेने छियै, तो तोरा सबके कहना छौ कि नहीं सर हिंदी नहीं लिखिए, हमरा सबके मातृभाषा अंगिका छिकै, एकरा काटिए, एकरा में की भरिए अंगिका, तब ने सरकार वाला तोरा बोली जेता, नहीं तो हिंदी लिखी तो तोरा बोली वहाँ नहीं जेतो, कतौ अंगिका बोले वाला आदमी नहीं छै दुनिया में। समझ में अलो बात? करी ले वहाँ लिखल जेतै ने गाँव घर में कोई नो चीज, तो जनगणना हुए वाला छै दशहरा के बाद, ठीक छै? तो ओकरा में अफसर पूछतै, तो पूछतै तो ई बात पूछे नहीं छै, अपने मन से हिंदी लिखी दै छै। तो हम ही सब कहिया ने पूछबै कि हमरा मातृभाषा की लिखलो। जब वह कहते कि हिंदी लिखने चाहिए तो कहते हिंदी हटाबो अंगिका लिखो, नहीं तो हम कोनो बात नहीं बतेबो। जब तक तो मातृभाषा अंगिका नहीं लिखबो तब तक तोरा कोनो बाते नहीं बतेबो कि हमरा बकरिया छै कि नहीं छै, मोटरसाइकिल छै कि नहीं छै, घर छै कि नहीं छै, हमें नहीं बतेबो। पहले हमरा ई बताबो कि तो अंगिका लिख लो कि नहीं लिख लो। समझ ला बात?